People should come on time. Yeah. Okay. أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين وصلى الله على محمد وآله الطيبين الطاهرين ولعنة الله على أعدائهم أجمعين. ہم نے سوچا تھا کہ ہم گریڈ 4 ڈسکس کریں گے اس سیشن میں، بٹ گریڈ 4 کے جو ٹاپکس ہیں they are a little bit in different style. I mean they are a little bit harder. تو ڈیفینیٹلی آپ لوگوں کے لیے تو گریڈ 10 کی بک بھی ڈسکس کی جا سکتی ہے، دیٹ از ناٹ این ایشو، لیکن جب ہم کتابیں ڈسکس کر ہی رہے ہیں تو کیوں نہ ہم ترتیب وار چلیں. تو بیسٹ آپشن یہ ہے کہ پہلے ہم گریڈ 3 تک فنش کر لیں، گریڈ 3 کی بک فنش کر لیں، پھر اس کے بعد انشاءاللہ گریڈ 4 ڈسکس کریں گے. دین اٹ ول بی مور بینیفیشیل فار پیپل. گریڈ 1 گریڈ 2 گریڈ 3 یہ تینوں کتابیں تقریباً ایک لیول کی ہیں، تھوڑا تھوڑا ڈفرینس ہے ان میں، لیکن پھر ان تینوں کتابوں کے بعد جو گریڈ 4 شروع ہوتی ہے اس کا لیول ٹوٹلی چینج ہو جاتا ہے. تو یہ تینوں کتابیں پہلے فنش کر لیتے ہیں، پھر اس کے بعد انشاءاللہ گریڈ 4 کو ٹچ کریں گے. تو we'll continue with grade 3. جہاں سے ہم نے چھوڑا تھا وہیں سے کنٹینیو کرتے ہیں. جو عقائد کا سیکشن تھا اس میں اللہ رب العزت کے اسماء حسنہ میں ہم نے جو ڈسکس کیا وہ تھا اللطیف. اور اللطیف کا مطلب جیسا کہ ہم نے بیان کیا کہ جینٹل، کائنڈ، very subtle and delicate in his mercy and in his kindness and in his care. اور اب اس کے آگے جو ایک دوسرا اللہ رب العزت کا ایٹریبیوٹ ہے وہ ہے الحکیم. الحکیم بھی قرآن کریم میں بہت وائڈلی استعمال ہوا ہے. یہ لفظ قرآن کریم میں شاید سب سے زیادہ استعمال ہونے والے اللہ کے ایٹریبیوٹس میں سے ہے. بہت سی آیتیں اسی پہ اینڈ ہوتی ہے، وَهُوَ العلیم الحکیم، حکیم. بہت سی آیتیں قرآن کریم میں، فار ایگزامپل یہاں پہ حکیم الخبیر، حکیم الخبیر، حکیم الخبیر، حکیم العلیم، حکیم العلیم. تو یہ حکیم، خبیر، علیم یہ قرآن میں بہت زیادہ استعمال ہوا. ابھی انشاءاللہ ان کی مختصر وضاحت کریں گے. تو حکمہ کا جو مطلب ہوتا ہے وہ لٹرل میننگ ہوتا ہے ویری اسٹرانگ، مضبوط چیز، اس کو کہتے ہیں حکمہ. اور اب جو اس کا انگلش میں ترجمہ ہوتا ہے وہ وائز ہوتا ہے. حکیم کا مطلب وائز، اور جب اللہ کے لیے جو استعمال ہوتا ہے الحکیم تو اس کا جو ترجمہ ہوتا ہے وہ آپ کے سامنے ہے، the most wise. The root word of al-Hakim means to reach the truth with knowledge and understanding. یہ ایک میننگ ہے، لیکن بہرحال حکمت کی جو اصل میننگ ہے، جو اوریجنل میننگ ہے وہ یہ ہے کہ اتنا مضبوط، اتنا ٹھوس کہ اس میں کسی اور چیز کے چانسز نہ ہو، کوئی اور چیز اس میں پینیٹریٹ نہ کر سکتی ہو، اور وہی ہو اور بس وہی ہو. اس کا مطلب ہوتا ہے حکمہ. کتاب احکمت آیاتہ، اسی سے بنا محکم. محکم قرآن کی ان آیتوں کو کہا جاتا ہے کہ جن کی میننگز میں لوگ انٹرفیئرنس نہ کر سکتے ہوں، جن کی میننگز اتنی واضح ہوں کہ وہ خود ایکسپلین کر رہی ہوں اپنے آپ کو، اور ان میں لوگ ادھر ادھر نہ جا سکتے ہوں، پینیٹریٹ نہ کر سکتے ہوں. تو ان آیتوں کو محکم کہا جاتا ہے. اور جو جانوروں کو لگام لگائی جاتی ہے اس کو بھی احکام کہا جاتا ہے.
یعنی جب جانوروں کو کے منہ میں جعبہ لگا دیا جاتا ہے، تو اب کورونا وائرس میں تو ہر انسان فی الحال جعبہ لگا ہے گھوم رہا ہے، لیکن جانوروں کو اگر آپ لوگوں نے دیکھا ہو، یا جیسے یہاں پہ جو آپ دیکھتے ہیں وہ کتوں کو دیکھتے ہیں، ورنہ بیل اور بھی دوسرے جانوروں کو منہ میں جعبہ لگایا جاتا ہے تاکہ وہ ادھر ادھر منہ نہ مار سکیں یا کھیت وغیرہ لوگوں کا نہ چر سکیں. تو اس کیفیت کو بھی احکام کہا جاتا ہے، اس کو بھی حکمہ کہا جاتا ہے. تو حکمت وہ ایبیلٹی ہے انسان کے اندر کہ جو انسان کو اندر سے اتنا مضبوط کر دے، اتنا مستحکم کر دے، پھر وہ بہکے نہیں، وہ ادھر ادھر نہ جائے، وہ جو کام بھی کرے وہ صحیح ہو، وہ درست ہو، وہ کریکٹ بھی ہو اور پرفیکٹ بھی ہو. تو یہ حکمہ کی میننگ ہے. اب ہمارے یہاں ہماری اپنی زبان میں جب حکیم کا لفظ استعمال ہوتا ہے تو جنرلی ہمارا ذہن جاتا ہے جو دوائیں بیچنے والے ہیں، ہربل میڈیسن کے جو ایکسپرٹس ہیں، ان کو ہم حکیم کہتے ہیں. تو وہ ہمارے اپنے یوسیجز ہیں، مگر قرآن کریم میں اللہ رب العزت جب حکیم استعمال کرتا ہے تو جب بندوں کے لیے استعمال ہوتا ہے لفظ حکیم تو اس کی مراد یہ ہوتی ہے، اس سے مراد یہ ہوتی ہے کہ یہ انسان اپنے تمام کاموں میں سوچی سمجھی پلاننگ کے تحت آگے بڑھتا ہے. یہ انسان شیلو نہیں ہے، یہ انسان اندر سے بھرا ہوا ہے اور اس کے اندر گہرائی پائی جاتی ہے، اس کے اندر سنجیدگی پائی جاتی ہے. جو کام بھی یہ کر رہا ہے اس کے پیچھے لاجک پائی جاتی ہے، اور جو کام بھی یہ کر رہا ہے وہ صحیح طریقے سے کر رہا ہے اور اصول و ضوابط کے دائرے میں کر رہا ہے. یہ حکیم کی میننگ ہے جب یہ انسانوں کے لیے استعمال ہوتا ہے. اور جب یہ اللہ رب العزت کے لیے استعمال ہوتا ہے اس سے مراد یہ ہے کہ اللہ نے وہ سسٹم بنایا ہے جس میں حکمت ہی حکمت ہے، وزڈم ہی وزڈم ہے. اور اللہ رب العزت نے جو پوری کائنات بنائی ہے یا جو اللہ نے احکام اپنے بندوں تک پہنچائے ہیں ان سب میں حکمت ہی حکمت ہے. یہ جو حکم کا لفظ استعمال ہوتا ہے یہ بھی روٹ ورڈ میں اسی سے جا کے ملتا ہے. حکم کا مطلب ہوتا ہے ایک مضبوط کمانڈ، ایک اسٹرانگ حکم، ایک مضبوط انسٹرکشن، اور جس میں لاجک پائی جاتی ہو، جس میں وزڈم پائی جاتی ہو. یس، سو یہ ایک ڈیپر انڈرسٹینڈنگ جو اس کتاب میں نہیں ہے. ناؤ لیٹس سی دا بک. The root word of al-Hakim means to reach the truth with knowledge and understanding. تو یہ بھی ایک نمونہ ہے اس حکمت کا جس کی ایکسپلینیشن ہم نے آپ کو دی. یہ حکمت کی ایکچوئل میننگ نہیں ہے بلکہ یہ اس کا ایک سائڈ بینیفٹ ہے. Allama Tabatabai, one of the famous scholars who wrote an amazing tafsir of the Quran called Al-Mizan, says that wisdom is something that is muhkam or sturdy. ہاں اب دیکھیں یہ اس کو ایکسپلین کر رہے ہیں. says that wisdom is something that is محکم. اردو میں جو محکم استعمال کیا جاتا ہے اس سے مراد مضبوط ہوتا ہے. یہ آدمی بہت محکم ہے، یہ چیز بہت محکم ہے، means very sturdy, very strong. For example, one of the names of the Quran is that it is محکم. Okay? في محكم كتابه المجيد. Because it is something sturdy that cannot be destroyed. اور ہم نے بیان کیا قرآن کی آیتیں دو طرح سے ہیں، محکمات، متشابہات. محکمات وہ آیتیں ہیں کہ جو بالکل سٹرڈی ہیں، اسٹرانگ ہیں، جن میں لوگ انفلٹریٹ نہیں کر سکتے، جن کی میننگز کے ساتھ چھیڑخانی نہیں کر سکتے. مگر متشابہات وہ فیگریٹو ٹرمز ہیں کہ جن کو ڈفرینٹ انداز میں لوگ ایکسپلین کر سکتے ہیں. فار ایگزامپل ید، قرآن میں اللہ کے لیے ید استعمال ہوا ہے. تو ایک ید تو یہ ہے جو ہمارے پاس ہے، تو کیا اللہ کے پاس بھی ایسا ہاتھ ہے؟ نہیں، یہ فیگریٹو انداز میں استعمال ہوا ہے. یا میٹافرز قرآن کریم میں جو استعمال ہوئے ہیں وہ سب متشابہات کے دائرے میں آتے ہیں. Earlier we talked about how Allah is Al-Rahman and Al-Rahim. It is in grade 2 book.
the most merciful, and Al-Latif. Al-Latif, we just talked in the previous lesson. The most gentle, because of his kindness. अब यहाँ से समझ लीजिए शुरू हो रही हिकमत. Because of his kindness, he wants us to go to Jannah. We also learned that he is Al-Alim, the most knowledgeable. So he has the knowledge to help us get to heaven. Therefore, then he takes his knowledge and combines it with his mercy to guide us to Jannah. This is called wisdom. तो इल्म और हिकमत ये दोनों हकीकत में साथ साथ चलते हैं. इसीलिए कुरान करीम में बहुत सी जगहों पर, बल्कि अक्सर जगहों पे हकीम का लफ्ज अलीम के साथ आया. वो हुवल अलीमुल हकीम, हकीमुल खबीर, अल खबीरुल हकीम. तो इल्म, अलीम, खबीर, हकीम ये एक साथ आते हैं, इसलिए कि जो जितना ज्यादा अवेयर होगा वो उतना ज्यादा हकीम होगा. इल्म का ताल्लुक इंसान की आइडियोलॉजी से है. इल्म एक थ्योरी है और हिकमत उस थ्योरी की एक्सरसाइज है, उसकी प्रैक्टिस है. So that is called hikmah. Imagine that there is a little girl, Halima, who wants to bake a cake to take to school. She does not know how, but her mom does. So her mom has the knowledge to help her. However, will she help her? Of course she will, because she is her mom and she is kind. She wants to help Halima make the best cake. So the mom will put together her knowledge and her kindness, which is her wisdom, to help her daughter bake the best possible cake. तो ये तमाम सिफात एक दूसरे से intertwined है, interlinked है. Because we know that Allah is the most wise and He wants us to reach heaven, we have to trust that whatever He asks us to do is for the purpose of helping us reach heaven. अब ये बच्चों के लेवल पे यहाँ पे समझाया गया है. तो इससे पहले कि हम वर्कशीट की तरफ जाएं, let's look into Quran and see how Quran uses the word Hakim. Hakim, one of the attributes of Allah, और कुरान में कहा गया है وَمَن يُؤْتَ الْحِكْمَةَ فَقَدْ أُوتِيَ خَيْرًا كَثِيرًا. If a human being has been given wisdom, hikmah, فَقَدْ أُوتِيَ خَيْرًا كَثِيرًا, that individual has been granted with the abundant goodness. So abundant goodness is equal to hikmah. Hikmat is equal to abundant goodness. तो हिकमत का मतलब यह है कि इंसान के पास जो इल्म है, जो मारिफत है, अमल से उसको मैनिफेस्ट करे. एक इंसान हो सकता है बहुत बड़ा नॉलेजेबल हो, लेकिन अगर वो अल्लाह की मासियत करता है तो क्या वो हकीम है? नो. हकीम के मुकाबले में है सफीह. ऐसा इंसान सफीह कहा जाएगा. इट्स स्टूपिड. ये इंसान वाइज नहीं कहा जाएगा. वाइज उस वक्त होगा कि जब वो अपने इल्म को पुट्स इन द एक्शन, अपने अमल को अमली जामा पहनाए और अपने इल्म के मुताबिक संजीदगी से जिंदगी गुजारे और जो फ्रेमवर्क अल्लाह रब्बुल इज्जत ने तय किया है उसी में रहे, उसके बाहर न जाए और उसके हर अमल में लॉजिक हो, विजडम हो और जस्टिफिकेशन. तो उस इंसान को हकीम कहा जाएगा. وهو الذي في السماء إله وفي الأرض إله وهو الحكيم العليم. आप देखें तो यहाँ पे अल्लाह रब्बुल इज्जत की शान बयान हो रही है. वो है कि जो आसमानों में भी खुदा है और जमीन में भी खुदा है. वहुवल हकीमुल अलीम. और वो है कि जो साहिब हिकमत है, फुल ऑफ विजडम है, और Al-Alim, full of knowledge है, all knowing, all wise. قالوا كذلك قال ربك إنه هو الحكيم العليم. तो आप देखिए हकीम और अलीम के साथ साथ जुड़े हुए हैं. और फिर उसके बाद यहाँ पे देखें वहुवल हकीमुल खबीर.
وهو الذي خلق السماوات والأرض بالحق ويوم يقول كن فيكون قوله الحق وله الملك يوم ينفخ في الصور عالم الغيب والشهادة. He is the one who created the heavens and the earth بالحق with truth. ويوم يقول كن فيكون, and when he says be, it becomes. قوله الحق, his words, his sayings are all حق. وله الملك, kingdom belongs to him. يوم ينفخ في الصور, the day in which the trumpet will be blown in. عالم الغيب والشهادة, he knows the hidden and the manifest. وهو الحكيم الخبير, and he is all wise and all aware. So आप देखें عالم الغيب والشهادة, then Allah says وهو الحكيم الخبير. तो यहाँ पे भी इल्म और हिकमत साथ साथ है. इसीलिए हमारे यहाँ उर्दू में भी आमतौर से इल्म और हिकमत दोनों साथ ही में इस्तेमाल होते हैं. कुरान में भी अल्लाह ने हुजूर के लिए भी इस्तेमाल किया है वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा, तो वो तालीम देंगे किताब की और हिकमत की. किताब की तालीम जरिया बनेगी कि इंसान के अमल में विजडम पैदा हो. अगर इंसान के पास किताब का इल्म होगा और फिर उसको वो अपनी अमली जिंदगी में इम्प्लीमेंट करेगा, दैट वुड कॉल हिकमा. जब तक इंसान किताब का इल्म हासिल करेगा उसको साहिब इल्म कहा जाएगा, लेकिन जब उस इल्म किताब पर अमल करना शुरू कर देगा और उसके मुताबिक अपनी जिंदगी बसर करना शुरू कर देगा तो फिर उसको हकीम कहा जाएगा. तो बहरहाल ये चंद नमूने हमने कुरान करीम से पेश किए जहां पे अल्लाह रब्बुल इज्जत ने अपनी हिकमत का जिक्र फरमाया है. और वर्कशीट 2.5, answer the questions below. Al-Hakim means that Allah is the most knowledgeable, the most merciful, the most wise, the most kind. The answer is obvious. C. Allah's wisdom is a combination of His mercy and knowledge, mercy and wisdom, wisdom and knowledge, kindness and knowledge. Can I say kindness and knowledge, or mercy and knowledge? Okay. According to Allama Tabatabai, wisdom is something that is muhkam or weak, sturdy, flat, straight. B. An example of something that is muhkam, sturdy is jello, cake, the Quran, a water bottle. Definitely Al-Quran, Quran Hakim, Quran Kareem bhi kaha jata hai aur Quran Hakim bhi kaha jata hai. Allah uses His wisdom to guide us to bad deeds. Jahannam, Jannah. Of course, Jannah. और अब ये third attribute, Ar-Razib, inshallah we'll discuss that in next session. Now we'll move to fiqh section. Fiqh section, here it is. आप लोगों के अगर कोई क्वेश्चन हो तो पूछ सकते हैं. आप लोग बहुत अच्छे स्टूडेंट्स हैं, सवाल नहीं पूछते. माशाल्लाह टीचर हैं जो हमें सवाल की जरूरत नहीं पड़ती. दोनों तरह से है भाई. हो सकता है हम इतने वो कम भी लगा ना कि हमें पता भी नहीं होता कि हमें क्या डेफिशिएंसीज है. ये भी बात होती है ना. नहीं, माशाल्लाह आप लोगों को इतनी अच्छी मालूमात है और इतनी जल्दी चीजों को कैच करते हैं कि पूछने की जरूरत नहीं पड़ती. अच्छा भाई, एक सवाल मेरा था कि ये हकीम और हलीम, इन दोनों में डिफरेंस क्या आता है? हकीम और अलीम. हलीम, हलीम. हाँ, हलीम. हलीम means forbearing. That is a branch of Hakim. The person who is Hakim will automatically be Halim. Halim means forbearing, tolerant, and Hakim means wise. The one
who is wise, definitely his wisdom demands him to act like a Halim person. His hikmah or her hikmah will demand him or her to exercise tolerance. So this is the difference between Hakim and Halim. Good question. Fiqh vocabulary ये हम लोग पढ़ चुके हैं. वाजिब, हराम, मुस्तहब, मकरूह, मुबाह. Okay, तो इसको अब हम रिपीट नहीं करेंगे. और अदान और इकामा इसको हमने लास्ट सेशन में कवर किया. लेकिन जब आप पढ़ाएं तो जब आप, जैसा कि हमने अर्ज किया था कि जब आप अगले यूनिट को पढ़ाना चाहें तो 5 मिनट के लिए सही एक क्विक रिवीजन आप बच्चों के साथ कर लें और बच्चों से पूछें कि अजान सुनाओ, इकामत सुनाओ, और अगर वो सही सुनाए उनको शाबाशी दें, फीडबैक दें, और अगर वो मिस्टेक्स करें अगेन उनको फीडबैक दें और उनको करेक्ट करें, और अगेन उनको आप इनकरेज करें कि दे कैन लर्न. और फिर उसके बाद में आज जो हमारा टॉपिक है ये वुदू का चैप्टर है, बट ग्रेड 2 में जो हमने वुदू का चैप्टर कवर किया था, दिस चैप्टर इज वेरी सिमिलर टू दैट. सो विल गो वेरी क्विकली एंड प्रोबेबली इन 10 मिनट्स वी आर डन. तो ये बार बार उन्हीं चीजों को थोड़ा सा डिटेल्स में इजाफा करके रिपीट कर रहे हैं ताकि बच्चों के लिए वो चीजें सिंक कर जाएं और वो फुली उनको डाइजेस्ट कर लें और अच्छी तरह से समझ लें, कोई कमी न रह जाए. तो ये एक मेथड है जो अपनाया जाता है, और जो हमारे बच्चे जो गवर्नमेंट स्कूल्स में जाते हैं, प्राइमरी स्कूल्स में जाते हैं, तो वहां पर भी यही होता है. ग्रेड 1 की, ग्रेड 2 की, ग्रेड 3 की बुक्स को आप देखेंगे तो दे विल लुक सिमिलर. Wudu is a special way of washing that makes us spiritually clean. यहाँ पे आप बच्चों को डिफरेंट अंदाज से समझा सकते हैं. एज अ टीचर या आपकी क्रिएटिविटी होगी कि आप किस तरह से वुजू के मफहूम को अच्छी तरह से समझाएं बच्चों को. जो उनको आप समझा सकते हैं वो ये है कि जो मशहूर एग्जाम्पल्स दी जाती हैं 2 in 1, 3 in 1, और एक जो कॉमन वर्ड है किलिंग 2 birds with 1 stone, इनको आप डिफरेंट अंदाज से बहरहाल बच्चों को समझा सकते हैं कि देखें हर इंसान है कि जो थक जाता है, जब सो के उठता है तो उसको अपने हाथ मुंह धोने की जरूरत होती है. बाहर से आता है थका हुआ होता है, हाथ मुंह धोने की जरूरत होती है, या गंदगी को दूर करना चाहता है, वायरस, बैक्टीरिया, जर्म्स, इनको एलिमिनेट करना चाहता है, इनसे बचना चाहता है. सैकड़ों फवायद हैं हाथ मुंह धोने के. लेकिन एक मुस्लिम, एक मोमिन, वो कभी हाथ मुंह नहीं धोता. आम लोग नहाते हैं, मोमिन कभी नहाता भी नहीं. जब आप इस तरह बयान करेंगे तो बच्चे दे विल बी अ काइंड ऑफ क्यूरियस कि आप कहना क्या चाहते हैं. सस्पेंस थोड़ा सा क्रिएट करके बयान करें कि एक मुस्लिम और एक मोमिन को कभी नहाना नहीं चाहिए, कभी हाथ मुंह नहीं धोना चाहिए. तो आप फिर पूछें कि क्या ये सही है, तो बच्चे डिफरेंट रिएक्शंस करेंगे. तो आप थोड़ा सा उनको क्यूरियस बनाएं. जब आप क्यूरियस बना के बात करेंगे तो फिर उनको याद रहेगी. फिर यहाँ पे जब वो क्यूरियोसिटी के पीक पे हो तो फिर आप अपनी बात कहें कि एक मुस्लिम हाथ मुंह नहीं धोता बल्कि वुजू करता है. एक मुस्लिम नहाता नहीं बल्कि हमेशा गुस्ल करता है. जो आपका ऑर्डिनरी नहाना है उसी को आप गुस्ल में कन्वर्ट करके 2 in 1 हासिल कर सकते हैं. वो नहाने के जो फायदे हैं वो भी, प्लस अल्लाह से क्लोजनेस, अल्लाह की रजा, अल्लाह की खुशनुदी, और इसी तरीके से हाथ मुंह धो के जो फायदे आप उठा सकते हैं वो तमाम फायदे, बल्कि उनसे कहीं ज्यादा फायदे आप वुजू करके उठा सकते हैं. इसलिए कि हाथ मुंह धोने में कोई इंसान अपनी नोस्ट्रिल्स को नहीं धोता. नॉट नेसेसरली इंसान 3 times गार्गल करता. नॉट नेसेसरली इंसान 2 मरतबा अपने चेहरे को धोता. नॉट नेसेसरली इंसान अपने एल्बो से अपने हाथों को धोता. आमतौर से जब लोग हाथ मुंह धोते हैं तो हाथ धोने का मतलब ये कि सिर्फ अपने रिस्ट से लेके टिप्स ऑफ फिंगर्स तक धोते हैं. मगर इस्लाम कहता है कि नो, आप एल्बो से धोएं ताकि जर्म्स, बैक्टीरिया और
یہ چیزیں کمپلیٹلی ایلیمنیٹ ہو جائیں اور آپ کی فریشنس میں اضافہ ہو جائے. آپ خود تجربہ کر کے دیکھیں, اگر آپ ہاتھ اپنا صرف رسٹ سے لے کے ٹپس آف فنگرز تک دھوئیں تو وہ دوسری چیز ہوگی, اور آپ آستین کو اوپر کر کے آپ ایلبو سے اپنے ہاتھ کو دھوئیں اینڈ تک, جو اسلام کا طریقہ ہے, جو وضو کا طریقہ ہے, فریشنس میں مزید اضافہ ہوگا. تو اس طرح سے آپ کریٹیو ہوں اور بچوں کو پڑھائیں تاکہ وہ ایک فن بھی ہو اور باتیں اچھی طرح سے ان کے دل و دماغ میں اتر بھی جائیں. اوکے, وضو از واجب, required for offering salah, واجب طواف, touching the writing of the Holy Quran. یہ سب ہم پہلے پڑھ چکے ہیں, کوئی بھی چیز نیو نہیں ہے. وضو is مستحب, recommended for صلاة المیت, visiting the graveyard, going to sleep, entering a masjid. اور پھر یہاں پہ آپ بچوں سے یہ بھی پوچھیں کہ is وضو مستحب only for these conditions? Of course not. It is mustahab to remain in the state of wudu all the times. یہ تو کچھ نمونے صرف یہاں پہ بیان کیے گئے ہیں, ورنہ حقیقت میں ایک مسلم اور ایک مومن اس کی نشانی یہ ہے کہ وہ ہمیشہ وضو کی حالت میں رہتا ہے. اور جو گریڈ 2 میں ہم نے یہ سیشن پڑھایا تھا اس میں یہ اگزامپل بھی دی تھی. اگزامپل کیا روایت بیان کی تھی کہ حدیث میں ہے من جدد وضوءه من غیر حدث جدد اللہ توبتہ من غیر استغفار. مومن نماز کے لیے وضو کرتا ہے مگر وہ انیشیٹ نہیں کرتا وضو, اس کو ضرورت نہیں ہوتی وضو کرنے کی, بلکہ وہ تجدید وضو کرتا, وضو اپون وضو, وہ آلریڈی وضو کی حالت میں ہوتا ہے. نماز مغرب کا وقت ہوا, وہ وضو کی حالت میں ہے, اگرچہ وضو کی حالت میں ہے مگر اس کے لیے مستحب موقد ہے کہ نماز کے لیے اسپیشل وضو کرے. تو وضو اپون وضو اس کو کہا جاتا ہے تجدید وضو. اور حدیث میں یہ ہے کہ اگر کوئی تجدید وضو کرتا ہے نماز کے لیے تو اللہ رب العزت اس کی توبہ کو رینیو کرتا رہتا ہے بغیر اس کے کہ وہ بار بار اللہ سے استغفار کرے. اس سے چھوٹی موٹی مسٹیکس ہوتی رہتی ہیں, اللہ آٹومیٹکلی اسے معاف کرتا رہتا ہے بغیر اس کے کہ اسے ہر چھوٹی چھوٹی مسٹیک کے لیے اللہ سے معافی مانگنے کی ضرورت پڑے. اگرچہ ایمان کا تقاضا یہ ہے کہ انسان جب بھی کوئی غلطی کرے چھوٹی بڑی تو وہ اللہ سے معافی مانگے, لیکن یہ اللہ کا کرم ہے, یہ ہمیشہ باوضو رہنے کی فضیلت ہے کہ اگر کوئی انسان تجدید وضو کرتا ہے تو اللہ اس کی توبہ کی تجدید کرتا ہے بغیر استغفار کے. ریڈنگ ہاؤ ٹو پرفارم وضو, اگین اس کو ان ڈیٹیل ہم ڈسکس کر چکے ہیں. گریڈ 2 میں جو بگننگ کے ٹاپکس ہیں, آئی تھنک گریڈ 2 میں جو 3rd سیشن تھا ہمارا اس میں تفصیل کے ساتھ ہم ڈسکس کر چکے ہیں, تو اس کو ہم بہت زیادہ ٹچ نہیں کریں گے. وضو consist of 2 types of actions, recommended and واجب. جو ریکمینڈڈ ہیں ان میں کیا ہے کہ اپنے دونوں ہاتھوں کو دھونا 2 مرتبہ, اور پھر اس کے بعد میں 3 مرتبہ کلی کرنا, 3 مرتبہ ناک میں پانی ڈالنا. یہ ایکشنز مستحب ہیں. اور جو واجبات ہیں, جب آپ وضو کے لیے کھڑے ہوں تو نیت آپ کی ہونا چاہیے, وضو کرتا ہوں کرتی ہوں قربۃ اللہ, زبان سے نہیں کہنا ہے, دل میں ہونا چاہیے. اور پھر اس کے بعد میں چہرہ دھونا ہے, ہیئر لائن سے لے کے ٹھڈی تک, لمبائی میں, لینتھ میں اور width میں, واٹ ایور کمس بٹوین یور تھم اینڈ یور مڈل فنگر, اپنے چہرے کو. لیکن مستحب یہ ہے کہ آپ پورا چہرہ وضو میں دھوئیں اور کان سے ملا کے دھوئیں, یہ مستحب ہے. اور 1 مرتبہ دھونا واجب ہے, 2 مرتبہ دھونا مستحب ہے, اور 3 مرتبہ دھونا حرام ہے, اس سے پرہیز کرنا چاہیے. اور پھر اس کے بعد میں رائٹ آرم دھونا ہے. جو مرد ہیں وہ جو پانی ہمیں لینا ہے وہ داہنے ہاتھ میں پانی لینا ہے, داہنے ہاتھ میں پانی لے کے بائیں ہاتھ میں ڈالنا ہے, اور پھر بائیں ہاتھ سے پانی لے کے ہمیں اپنے داہنے ہاتھ پہ ڈالنا ہے. اگر میل وضو کر رہا ہے تو پانی یہاں ڈالے گا, اور اگر خاتون وضو کر رہی تو پانی یہاں ڈالے گی. فرسٹ واشنگ خواتین یہاں سے کریں گی,
और मेक श्योर के पूरा अच्छी तरह से धुल जाए, सुई की नोक के बराबर भी जगह न रह जाए जो अनवॉश्ड हो। और फिर उसके बाद में एक मरतबा धोना हाथों का वाजिब है, दूसरी मरतबा मुस्तहब है। दूसरी मरतबा डू द ऑपोजिट। अगर आप फीमेल हैं तो आप पानी दाहिने हाथ में लें, बाएं हाथ में लें, फिर बाएं हाथ से आप जो है अब आप यहाँ पानी डालेंगे अपनी एल्बो के ऊपर। और अगर मेल है जो वुजू करने वाला है तो वो सेकंड वॉशिंग में पानी यहाँ डालेगा। ओके, और फिर इसी तरह से बाएं हाथ धोना है और तो नियत वाजिब है, चेहरा धोना, हाथों का धोना और सर का और पैर का मस। तो ये 5 चीजें हकीकत में वुजू में वाजिब है। Wajib actions, these actions must be done, otherwise the wuzu is okay. So we've learned all these. Yes, here there should be some detail. Washing the face, wajib action. First, get some water in your right hand and pour it onto your forehead. This is new. This is not that we discussed in grade 2. Pour it onto your forehead where the hair grows. You have to wash the whole length of your face, beginning from your forehead where the hair grows and ending at the bottom of the chin. To measure the width of your face that you must wash, stretch your hand out from your thumb to your middle finger to make sure that the whole width has been washed. You should pass your wet hand on either side of your face. Make sure to also include the edges of your eyes, nose, and mouth. Washing of the face once is wajib. Mustahab to wash your face twice, but your wudu becomes batil, invalid if washed more than 2 times. Oh Allah, let my face shine on the day of judgment. वुदू के वक्त की दुआएं भी हैं। आई डोंट नो कि आप लोगों को वो दुआएं याद है कि नहीं, बट हमने एक पेपर पे उनको लिख रखा है, चार्ट बना रखा है। इंशाल्लाह हम जो हमारा ग्रुप है उस पे वुदू की दुआएं शेयर कर लेंगे। उसको आप प्रिंट करके उसके ऊपर प्लास्टिक कवर लगा के अपने वॉशरूम में आप टांग लें और जब वुदू करें तो आप उसको पढ़ती रहें या पढ़ते रहें और बच्चों को भी इनकरेज करें। विद इन अ कपल ऑफ वीक्स आपको वो दुआएं ऑटोमेटिकली बगैर किसी मेहनत के याद हो जाएंगी। तो इंशाल्लाह हम उसको ग्रुप पे शेयर करेंगे। इफ आई फॉरगेट प्लीज समबडी रिमाइंड मी। वॉशिंग ऑफ द फेस वंस, ओके वी डिस्कस। तो ये वन ऑफ दोस दुआस है। ओ अल्लाह, लेट माय फेस शाइन ऑन द डे ऑफ जजमेंट। اللهم بيض وجهي يوم تسود فيه الوجوه ولا تسود وجهي يوم تبيض فيه الوجوه. Washing the arms, wajib action. The washing of the arms is from the elbow to the fingertips. First wash your right arm with your left hand, then your left arm with your right hand. First wash your right arm with your left hand. Yes. लेकिन इसमें नहीं उन्होंने बयान किया है, बट मुस्तहब ये है कि पहले आप राइट हैंड में पानी लें, फिर उसको लेफ्ट हैंड में डालें और फिर उसको आप अपने राइट आर्म पे डालें। मुस्तहब मैनर ऑफ वॉशिंग द आर्म। बॉयज, द वाटर is poured above the back part of the elbow. वो हम डिस्कस कर चुके हैं। गर्ल्स, the water is poured above the front part of the elbow. Washing of the arms once is wajib. It is mustahab to wash your arms twice. Okay. और third time नहीं धोना है, उससे परहेज करना है। Oh Allah, please give my book of deeds, amal, in my right hand. ये भी वुजू की दुआएं हैं। Boys, girls, यहाँ पे ये एक डायग्राम भी है या एक इमेज भी है, इसके जरिए मदद मिल सकती है समझने में। Wiping of the head, wajib action. This is done by wiping the wet fingers on the right hand from the middle of the
head up to the edge of the hair without touching the forehead. Yes, this is a kind of tricky thing. Do not touch the forehead, because if you touch the forehead, then when you wipe your feet, it will be problematic, because mask should be performed with the remainder water of wudu. Additional water is not allowed. So make sure that you are not touching your forehead. Yes, there is a condition when you can use water from your face when your hands are dried out due to heat or due to warm wind or some other conditions. Other than that, using additional water which is not left over on your hand is not permissible for massage. Make sure the part being wiped is not wet. The water मौलाना of साहब, जी मेरा सवाल है एक, जब मसाज कर रहे होते हैं ना, जैसे बहुत से मर्दों के आगे बाल नहीं है ना, तो वो क्या करें फिर? कोई बात नहीं, जो जहां तक बाल होते हैं सर में वहां तक वो करेंगे. मतलब बाल नहीं है तो अंदाजे से बस यूं. फिर भी पेशानी तो डिफरेंट होती है ना स्काल्प से, तो उनको स्काल्प पे करना है, पेशानी पे नहीं करना है. दैट्स इट. बाल हो या ना हो, इट डजंट मेक एनी डिफरेंस. अच्छा ठीक. उनको फोरहेड तो फोरहेड रहेगी, चाहे नहीं मतलब वो जैसे कि बहुत चौड़ा हो जाता है ना माथा. नहीं, माथा तो माथा ही रहेगा. तो जैसे बाल लेकिन जो स्काल्प है वो अपनी जगह के ऊपर है, तो उनको मसाज जो करना है वो स्काल्प पे करना है, फोरहेड पे नहीं करना है. थैंक यू. Without touching the forehead, yes. Make sure the part being wiped is not wet. इसलिए कि अगर पहले से wet है तो फिर उसको नहीं कहा जाएगा कि आपने मस किया है. तो अगर कोई नहा के निकला है अभी और उसका सर गीला है या उसके पैर गीले हैं, तो वो अगर वुजू करता है तो उसका वुजू सही नहीं होगा, इसलिए कि मस सही नहीं हो पाएगा. तो अगर कोई नहा के निकला है तो बेस्ट ऑप्शन ये है कि नहाने से पहले वो वुजू कर ले. वॉशरूम में भी वुजू किया जा सकता है, इवन शॉवर में भी वुजू किया जा सकता है. पहले इंसान वुजू कर ले, फिर उसके बाद में नहाना शुरू करे. और अगर उसने नहा लिया है और नहाने के बाद उसको वुजू करना है, तो मेक श्योर कि सर जो है ड्राइड है और पैर भी खुश्क है. The water of the face and head should not mix. Yes. It is mustahab to use 3 fingers to do this. Yes, ऐसे भी कर सकते हैं, लेकिन ऐसे करना मुस्तहब है. करो एक उंगली से भी हो सकता है. Oh Allah, please decrease the heat of the sun on the day of judgment and pour your mercy upon me. अब ये wiping of the feet, wajib action. This is done by wiping the wet fingers of the right hand over the upper part of the right foot from the tip of toes to the ankle. Okay, to the ankle. जो उभरा हुआ हिस्सा है पैर में, वहां तक मस होना चाहिए. Then the same is done with the left hand for the left foot. This is done once on each foot. तो अगर कोई खातून फॉर एग्जांपल नेल पॉलिश लगाए हुए है अपने पैरों में, तो उसका मस्ह सही नहीं होगा, इसलिए कि नेल्स आर इंक्लूडेड. हाउएवर अगर उसने एक उंगली में लगा रखा नेल पॉलिश तो उसका मस हो जाएगा. इसलिए कि जरूरी नहीं कि पूरे पैर का मस किया जाए. अगर सिर्फ एक उंगली पे भी मस हो जाता है तो दैट इज सफिशिएंट. मौलाना साहब, एक मेरा सवाल था कि जैसे अगर पैर वॉश किए हो, फर्स्ट पहले पैर गंदे हो बंदा वॉश करे, फिर मसा के लिए मस्ट है ना कि ड्राई हो. जी. तो आप उसको पैरों को पोंछ सकते हैं या नहीं? हाँ, बाकायदा पोंछ सकते हैं. पोंछना जरूरी है उसको. अच्छा, मतलब पहले आप कपड़े से ड्राई कर लें फिर मसा करें ना? हाँ, कपड़े से ड्राई कर लें, या जैसे लोग होते हैं मर्द लोग जो करते हैं वो अपने पैंट्स में पीछे से जो है वो उसको पोंछ लेते हैं.
अच्छा, पैर का सिर्फ ऊपर से ड्राई होना मस्ट है या पूरा फुल थॉर? नहीं, पूरा फुल नहीं, जहाँ पे मस्त अच्छा। करना है बस उतना ड्राई होना। ठीक है जो जो सोल है उसका जी। ड्राई होना शर्त नहीं है। अच्छा सही, ठीक ठीक, थैंक यू। Then the same is done with the left hand for the left foot. This is done once on each foot. और जिस वक्त मस कर रहे हूँ ये दुआ पढ़े, ओ अल्लाह प्लीज हेल्प मी पास द ब्रिज ऑफ सिरात easily and let these feet legs enter only good places and not bad places. Things that make wudu batil. Okay, अब हमारा वक्त खत्म हो गया है, इंशाल्लाह ये बातें हम नेक्स्ट सेशन में डिस्कस करेंगे, लेकिन बस यही इतना है तो इसको भी पढ़ लेते हैं कुछ। Going to the toilet, whether to pass urine or stool, passing gas from the rear, sleeping, becoming unconscious, तो ये चीजें वो हैं जो वुजू को बातिल करती हैं। और भी चीजें हैं मगर यहाँ पे सिर्फ 4 लिखी गई हैं, और ये वही चार्ट है जो टीचर्स के लिए बनाया गया है कि जब वो बच्चों को ले जाएं वुदू प्रैक्टिकली सिखाने के लिए, तो एक मरतबा तो ले जाके सिखाएं, या अब जाहिर सी बात है ये ग्रेड 3 है तो दे आर मेंट टू हैव लर्न, तो आप इस चार्ट के साथ जाएं और जब वो वुदू वहाँ पे कर रहे हो तो उनको ऑब्जर्व करें और आप मार्क करें कि कहाँ पे वो सही कर रहे हैं और कहाँ पे वो गड़बड़ कर रहे हैं। जहाँ पे गड़बड़ कर रहे हो उनको आप करेक्ट करें, और फिर उसके बाद में नेक्स्ट टाइम के लिए भी इस चार्ट को आप अपने पास रखें, और फिर आप देखें कि जहां जहां उन्होंने गड़बड़ की थी उसको उन्होंने करेक्ट किया कि नहीं किया। तो दिस इज रियली इम्पोर्टेंट, और इसको आप अलग से भी प्रिंट कर सकते हैं। ये तो किताब में होगा मगर इसका फोटो लेके इसका प्रिंट आउट ले सकते हैं, या किताब भी आपके पास मौजूद हो तो किताब से खुद प्रिंट कर सकते हैं। अब ये वर्कशीट है, ये तो आसान चीजें हैं, कोई ऐसी चीज नहीं है कि हमारी इसमें कोई खास हेल्प की जरूरत हो। सो वी हैव कवर्ड अल्हम्दुलिल्लाह दिस लेसन एज वेल, और नेक्स्ट वीक we'll discuss some of the asmaul husna, and in fiqh we'll talk about salah. Okay, thank you, Jazakallah Maulana sir. Inshallah, we'll see you all on Monday. जी इंशाल्लाह, जज़ाकल्लाह अल्लाह हाफ़िज़। जज़ाकल्लाह। भाई एक और क्वेश्चन, सवाल सा क्वेश्चन है, आपने कहा कि जैसे वजू की दुआ है हम वॉशरूम में लगा लें तो गुनाह नहीं होता क्योंकि वहाँ पे टॉयलेट भी होता है? नहीं, इसीलिए तो हमने कहा कि आप उसको मिरर पे लगा लो। नहीं, मिरर पे लगाएं तो वो भी तो टॉयलेट ही में है, वॉल पे लगाएं जहाँ पे आपका वॉश बेसिन है उसके सामने आप लगाएं, इस तरह से कि जब आप वुदू कर रहे हो तो आप देख सकें। सही जी, कुरान लेके जाना वॉशरूम में मकरूह है जी। बट दुआएं पढ़ना वॉशरूम में, स्पेशली जो दुआएं प्रिस्क्राइब की गई हैं जैसे वुजू की दुआ है, दैट इज नॉट मकरूह। तो आप उसको लर्निंग पर्पस से लगा रही हैं, आपकी नियत ठीक है, आप उसकी तौहीन तो नहीं करना चाह रही हैं नाउज़ुबिल्लाह। वही जरा हमें होता है ना कि कोई ऐसी चीज, मतलब जाहिर सी बात है कोई भी अरबिक चीज है वो इवन के कुरान के वर्ड्स ना भी हो तो इवन दुआ है तो वो वॉशरूम में लगी होगी तो उसकी बेहुरमती ना हो ना, तो उस सेंस में ध्यान में आता है। वो डिपेंड करता है कि आप अगर कोई टॉयलेट के बिल्कुल ऊपर लगाता है तो वो जाहिर सी बात अच्छा नहीं है, गलत है। हाँ, लेकिन जो वुदू का एरिया होता है, जो सिंक होता है, वो सिंक होता है, सिंक फासले से होता है। जी जी, तो वहाँ पे उसके साइड में आप लगा सही से। और इनको प्लास्टिक रैप कर लेना बेहतर है, प्लास्टिक कोटिंग कर लेना। एग्जैक्टली प्लास्टिक में आप उसको रैप करके लगाएं, जो कागज वगैरह को रखने के लिए आते हैं, पेपर्स डोलराम वगैरह में मिलते हैं, उसमें करके जी लेमिनेशन कर लें। ठीक है, जी लेमिनेशन कर सकते हैं। जी जज़ाकल्लाह, शुक्रिया। अच्छा भाई जी एक छोटा सा क्वेश्चन और था, जैसे हमारे फोन पे अक्सर कुरान पाक डाउनलोड होता है, हम वॉशरूम में वजू करने जाते हैं तो अपना फोन साथ ले जाते हैं कभी कभार, तो वो भी गुनाह होता होगा या नहीं?
नहीं, जो वर्चुअल कुरान है उस पर वो अहकाम नहीं होते जो फिजिकल कुरान पे होते हैं। अच्छा, सही से। फिजिकल कुरान अगर आपके हाथ में है तो बगैर वजू के उसको आप टच नहीं कर सकते। अच्छा अच्छा, सही से। उसके अल्लाह के कलाम उसमें लिखा हुआ है। बट सही। अगर आपके पास फोन है तो उसके स्क्रीन पे अगरचे कुरान है मगर आप उसको टच कर सकते हैं बगैर वजू के। अच्छा, सही सही। इसलिए कि वो आप कुरान को नहीं टच कर रहे बल्कि आप स्क्रीन को टच कर रहे हैं। सही, मतलब जैसे कोई सूरह यासीन लिखी हुई है और हम बेवजू हैं और हम उसको पढ़ सकते हैं, मतलब स्क्रॉल डाउन ऊपर नीचे करने के लिए बगैर वजू के। यस, यू कैन डू दैट। बहुत शुक्रिया भाई। ये देखें बहुत सारी चीजें छोटी छोटी माइंड में होती हैं, लेकिन वही होता है कि ड्यूरिंग क्लास या इंटरप्शन करने का दिल नहीं करता तो इसलिए रह जाती हैं, लेकिन जहन में होते हैं क्वेश्चंस ये वाले। नहीं, आप एनी टाइम आप इंटरप्शन, इट्स नॉट इंटरप्शन, इट्स इम्पोर्टेंट। ठीक, और ये बहुत शुक्रिया भाई, जज़ाकल्लाह। अपने क्वेश्चंस पूछ सकें बिल्कुल बेझिझक होकर। बहुत शुक्रिया भाई, जज़ाकल्लाह। खुदा हाफिज। हाफिज। मेहरबानी, अल्लाह अल्लाह हाफिज़। हाफिज़। हाफिज। That's it. He's showing up.